छत्तीसगढ़ के गोठान ल समझे बर पहुंचिस महाराष्ट्र के प्रतिनिधि मंडल। रायपुर, महासमुंद अउ गरियाबंद जिला म गौठान अउ नरवा विकास के देखिस काम। कल्पतरू मल्टी यूटिलिटी सेंटर सेरीखेड़ी के करिस अवलोकन। केंद्रीय जल शक्ति मंत्री प्रहलाद पटेल खैरागढ़ चुनाव प्रचार के दौरान दिहिस बड़का बयान। किसान मन ला 2800 रुपया प्रति क्विंटल धान के मूल्य दे के भूपेश बघेल छत्तीसगढ़ ला बनावत हे दिवालिया। सीएम बघेल करारा जवाब देत कहिस, किसान मन ला राहत पहुंचाए बर कर्ज लेना भी हे मंजूर। पेट्रोल डीजल के बाढ़त कीमत ऊपर मंत्री टीएस दिहिस बड़का बयान। कहिस, चुनाव के समय राजनीतिक लाभ लेहे केंद्र सरकार पेट्रोल डीजल के कीमत म नइ करे परिवर्तन अउ चुनाव के ठीक बाद होथे बेतहाशा वृद्धि। मुख्यमंत्री भूपेश बघेल बीजेपी ऊपर साधिस निशाना। भाजपा के स्थापना दिवस म सीएम कहिस, पार्टी के पराभव हे निश्चित, अभी शिखर म पहुंच गए हे भाजपा, ढलान म आही बहुत जल्द। बिलासपुर म तेज धूप के कारण सड़क किनारे खड़े स्कूटी म लगिस भीषण आगी। खड़े गाड़ी म आगी लगे ले राहगीर मन म मचिस हड़कंप। मामला शहर के सिविल लाइन थाना क्षेत्र के हे। युवा कांग्रेस ह प्रदेश भर म यंग इंडिया के बोल सीजन 2 के करिस आगाज। एकर जरिए संगठन प्रदेश भर के तेज तर्रार वक्ता मन ल संगठन म दिही मौका। पाछू साल संगठन ह ये प्रतियोगिता के जरिए राष्ट्रीय स्तर म 27 प्रवक्ता मन के करे रहिस चयन। मुख्यमंत्री भूपेश बघेल चैत्र नवरात्र के पंचमी के अवसर म सुप्रसिद्ध तीर्थ शक्तिपीठ रतनपुर म महामाया देवी के पूजा अर्चना कर प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली बर करिस कामना। चिटफंड कंपनी के मैनेजर अउ डायरेक्टर के खिलाफ पुलिस करिस बड़का कार्रवाई। पीड़ित मन ला लुभावना स्कीम के झांसा देके लुटइया छह आरोपी ला करे गइस गिरफ्तार। देश के कई राज्य म धोखाधड़ी के मामला हे दर्ज। अउ जांजगीर के हसौद थाना क्षेत्र के झरप गांव म छात्रा मन ले अश्लील हरकत करइया प्राइमरी स्कूल के शिक्षक ल पुलिस करिस गिरफ्तार। मामला के पता लगे म पालक मन स्कूल म मचाए रहिन हंगामा, जेकर बाद प्रशासनिक अउ शिक्षा विभाग ले अधिकारी मन पहुंचे रहिन स्कूल। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।